कइसे रे? आदमी अउ कुकुर म का अंतर हे? कुकुर ला कतको दारू पिया ले, आदमी नहीं बन सकय। आदमी ला एक पाव दारू पिया देबे, तुरंते कुकुर बन जाय। अउ कौशल भाई, तोर वीडियो अब तक कइसे वायरल होत? आईडी में जाके चेक कर ले, तब पता चल जी कइसे वायरल होत हे। इहाँ के रहोइया नोहे, अउ रहिथे गुंडरदेही गाँव गा। अमन कुरैशी के फर्स्ट कॉपी ए भैया जी हा। अउ एसएसडी चंद्राकर ओकर नाम गा। अउ का कहिथे जानथस? कोयल सी तेरी बोली, बोली। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर पापा अतका घटिया जे छोटू टाइप वीडियो बनाथे, ओला देखबे त हाँसे का रोए घलो मन नहीं करे। का करत हस बे? इसने बोलबे? 10 रुपए में इसने नहीं बोला तो किसने बोला? अरे, का छोटू, कइसे मुड़ ला खजवाथस रे? सब कुछ कहिथे भैया, 3 मिनट बाद का होई कि उइला महूँ सोचत हँव, का होई कि? हाँ, तेरे पगला, तो पता नहीं है? का होई? 4 मई रे। ए, काटे मार तो लहटन दे बब्बा। तो देखबे, गुटखा फैक्ट्री खोलहूँ साले ला। दे न भाई, गुटखा दे ना। देखे बब्बा, टीका के टूटती हो, बिले झपटती ला। भग साले। भैया, भैया। का हो गे रे? का मारत हे रे? देख ना का, एकर दाई दाई कहिथे, एकर बाबू बाबू कहिथे, एकर बहिनी बहिनी कहिथे, एकर डौकी डौकी नहीं कहिथे।